ପୁରୀ କଥାଏ ସୁଜନେ ଶୁଣ ବୃନ୍ଦାବତୀ ମହିମା ଏସନ ଯେଉଁ ପିଲାମାନେ ଓଷା କରନ୍ତି ବୃନ୍ଦାବତୀ ବିରାଟ ଦେଶରେ ତାହାର ନାମ ତାହାର ଅଟେ ଧନେଶ୍ୱର बोऊ रखिदियो पैसा नहीं पिपार बाजिल खोलू माने तो सुनिश्चित बैंक खाता दिया मो बो खाता मुझे मो बोटा हंड कटा जा बुझे देव से लस हुए फिर आसे केते चतुर्थ रोषेई